हे जे भावा खिलल की चुनरिया बिया किया लाल रंग सरिया हो चवरिया रे डोलना सरस्वती के संगे दुर्गा जी के वंदना अरे चवरिया रे डोलना तब बघवा बैठल बा पजरिया हो चवरिया रे डोलना ठुमका लगावे नहीं खे जाना तू ब्यास ना हो बिना सिंह के बैल नाचे गावे तुरे तान से करे दुनिया करेले मान ओकरे पे खुश रहेले भगवान सोनू निगम कहले रहले आज से 20-25 साल पहले कि मैं सिर्फ गाता हूं अगर मुझे ठुमका लगाने आ जाता तो मेरे गीत और संगीत के माथे की मुकुट बन जाती तेज से तनी मैंने हम कब कब लगाई कि अढ़ाबुल के फुलावा अरे हाथ में तीरा तुलावा हो चवरिया रे डोले असभ अंगूरी में मुदरिया हो चवरिया रे डोले सुनील पासवान जी इस 100 रुपया पुरस्कार हमारा पासवान परिवार धरती पर बबुआ पासवान ने बड़े और ऊपर में भगवान बड़े दोसर होके जे मानव जाति के रक्षा कैले बड़े हम मुगल साम्राज्य के समय रहे ये पासवाने परिवार रहे जो हमने की इज्जत अबरू पाचा रहे ई ना रहे तो हमने की इज्जत बाचल ना रहे इतिहास पढ़ब तो ही बुझाई और बा देखो हम ठुमकावा लगौनी है तो इनका पगड़िया पता नहीं हम हरथवा चढ़ गए आशीर्वाद देवे खातिर खिसिया के इनकर बियाह भइल में जान तनी कौना गांव के हई कौना गांव के सुन ई कौना गांव के है जान तनी सब है कौना गांव के बेरुआर बारी के लगवे को गांव बा जाना गांव ये के पाणे जी हमें जी ना हो पाणे जी के को टेला हो कौन भारा खरा अरे बियाह भइल में जाने जे कर रेवती गइले ससुरारी सास देखली जे पहुनवा ढेर दिन पर आइल बा तब जानी तनी सास बेटा से बेसी दामाद के आदर देला कहली इनकर सार का नाम हो काला पान अरे होई देखो बड़ मुंह के बबुआ बहुत दिन पर आइल बड़े पाहुन बबू
बाबू देसी लेवा मुर्गा में से तनी काट के बना के बनाओ तो आइका के खियाव तो बात देसिला मुर्गा का नाम होता लोग के दोनों जने रवि राज जी धन्यवाद बबुअन के सुबह से बाद माई पढ़ा लिखा के एल में बास करे जे अफसर बन लो हाँ अब जब खाना इनका आगा परोसाई हां तो ये अपना सासू जी बैठ के बेना हाके लगली कहली जी अम्मा जी अम्मा जी का काम बा अपना खर्चा कइला के देसीला मुर्गा आ हमर बाबू खा हां 12 गो रहले हस असमन जानब जे कुकुरे चाप घल्ले कुचा हटी कुचा कुटा कुचा कुचा पथरी ले एकरा के फेर में मत कर असमन जानब जे कुकुरे के खिया दे और ई बाजी कि शंख चक्र गदायौरी हर तेजम तलवरिया हो चवरिया रे डोले त करिया बरवा पदरिया हो चवरिया रे डोले अब सिमरन ये समाप्त कर जाई 8:30 पर अपन कार्यक्रम शुरू कर लेनी है 40 मिनट के समय बाद के जपला से लोग बहुत सागर के पार कर जाला का सागर जी कि हरे राम हरे हरे कह लोग घरे घरे हरे राम हरे हरे कह लोग घरे घरे जौने सीताराम तौने हमें राधे श्याम राम जन्म ले त्रेता में कृष्ण जन्म ले द्वापर में राम जन्म ले 12 बजे दिन में कृष्ण जन्म ले 12 बजे रात में राम जन्म ले महल में भगवान कृष्ण जन्म ले जेहल में जे महल में जन्मल ओकर जीवन दुख में बीतल जे जेहल में जन्मल ओकर जीवन सुख में बीतल हमारे साधु भैया 100 रुपया पुरस्कार देनी बार बार प्रणाम बा राम नर लीला कैले भगवान कृष्ण ब्रह्म लीला कैले यही से कहनी है का कि जौने सीताराम तौने हमें राधे श्याम अंतर न कवनो भरे कह लोग घरे घरे अंतर न कवनो भरे कह लोग घरे घरे बाबू मनोज जी खेला करो साधु जी 100 रुपया पुरस्कार देनी इनाम देवे कहो तो चौकी पर चले करो बड़ा अनुभव होता नेहूर के बैठ के इनाम देवे में हाँ ये भाई एकर खेती ना हो मुहावे में फरल अनुकब आगे में जरला अनुकब पानी में सरल कि मुहावे में फरे लाई
सर लाई अगियो में नाही जरे कह लोग घरे घरे अगियो में नाही जरे कह लोग घरे घरे और बात बा भाई गाँव का कोई न दास कोई तिरी सुनो सुनो साचे जिक्री साच जिक्री है बैठ के चाहे खड़े खड़े कह लोग घरे घरे हड़ले रहो रोकले रहो भाई हमरा मुन्ना ब्याजी गुरवा गांव के निवासी बानी ये हमरा सत्यनारायण यादव मास्टर अरे तो वो हम कमलेश देहाती के शिष्य विनीत यादव जी भोजपुरिया गायक विनीत बाबू बहुत बहुत धन्यवाद सावरी सावरी गणेश कुमार श्रीवास्तव राजेश कुमार श्रीवास्तव जी इंटर कॉलेज सागरपाली के सज्जन से 500 रुपया आई बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना सावरिया रे सावरिया रे सावरिया रे आज चुनावी माहौल बा उत्तर प्रदेश में एजा के चुनाव बीत जाए तब से बिहार के भी चुनाव के माहौल आ जाए 26 में ही अक्टूबर नवंबर में ना हमनी के हैं पंचायती राज 26 में बा अक्टूबर नवंबर में एजा भी फरवरी के लास्ट बीतत कहीं जो एजा चुनाव हुई कहें से कि हम एगो जनप्रतिनिधि हैं हम कुल जानते नहीं औरों के बलियों के छपरों के सब के समय के जनता नहीं आज हतना लोग जाई बा के ग्राम प्रधान बनी की हुई जानत नहीं समय है समय की कीमत एगो विद्यार्थी जनता जेकर सेकेंड भर टाइम बाचल बा कॉपी छिना गई प्रश्न के उत्तर देवे ना सकले समय के कीमत ऊ जानता तने बटोर कहने खोल देते बच्ची तने बटोर दा बच्ची बटोर दो समय की कीमत ऊ जानता एगो धावक जे सेकेंड भर खातिर प्रथम स्थान छूट गई समय की कीमत तू जानते जरा के मिनट भर खातिर ट्रेन छूट गई आज मोदी जन प्रधानमंत्री बनल बड़े कार ले चाय बेचे वाला 3-4 बार
अपना राज्य के मुख्यमंत्री बनले, हाँ जी। आज भारत के प्रधानमंत्री बनले। कुमार सिंह जी टेम्पू चालक समय खेसारी से गरीब दुखिया केहू गरीब कलकार ना रहे। कमलाकांत मिश्र में झाल बजाओ तले पाछा पाछा पजामा के छोरी लटकल फिरते रहे। लेकिन समय ऐसा आई जो अरबों के गाड़ी पर चलता लो, गरीबन के बेटिन के विवाह करावता लो। समय के कीमत तू जानता, यही से कनी है भाई समय के कब का कदी कोनो ठीक नहीं है। जय हो बाबू, काना हो बाबू, तने ऊपरो ताकल कर लो, काना परी। अरे वाह, उपेंद्र साहनी जी स्वामीनाथ ब्याह जी के शिष्य बारा धन्य बाबू, भगवान तार के कायम रखस। हाँ, आवे वाली पीढ़ी में तरल न हमन के धरोहर बड़ा यार तनी मीठा काम करो। इस समय का हो हम कहियो है चुप रह लगे हम कहियो का रही रोलिंग मिल में दरवान रहने। आज 20 साल से जिला परिषद बने, रवत जिले पंचायत जौन कहा झोपड़ी वाला घर के रहे, ठटर पर के सब्जी खाए वाला, लौका फरे कोहड़ा फरे तो खाई जा। आज गोभी किन के घरे जाता राउर चीज राउर दिल समय के करे के कब बना दी कोनो ठीक नहीं के तो हे हम कहता नहीं कि जैसे हम हई अपन कहानी बतावनी रोज हो के बतावता नहीं कि पलट खा जले। अरे समय सुन ले पलटा खा जले समैया सुन ले यह ब्यासी बाणी कारण है। बैंड में झुझुना बजाओ, बैंड में झुझुना। आज स्वामीनाथ व्यास कह के लोग इनका आदर देता, स्नेह देता, मंच पर स्वागत होता। भाई सुनील पासवान प्रधान जी हजारों हजार रुपया पुरस्कार देनी। हमारा मदन गिरी जी के सौजन्य से पुरस्कार आई, बार बार प्रणाम हार्दिक। समय हो आज समय ऐसा आई जी मंच पर न तो इनका से लोग स्टेशन पर कहीं भीख मांगत रहते हैं, न तो मंदिर पर खजड़ी बजावत रहते हैं। समय भाई हो कि पलटा खा जले। अरे समैया सुन ले खा जले। अरे समैया रे पलटा खा जले, समैया पलटा खा जले। समैया सुन ले ओ बजा पलटा खा जले समैया सुन ले। ये हमारा व्यास राम जी यादव मनियर जेकर छोट भाई सब फौजी जवान बड़न, शौक से गौनई सुने आई बड़न, शौक से भाई के गौनिहार बनावत रहे। भगवान नारायण जी धन जन से घर भर रहे। प्रभु राम जी यादव के नाम की मोहताज नहीं, प्रभु जी के कृपा इनका बनल बा। एक मिनट हीरा भाई, समय का हो बनल बा त केहू तरह के कही जे हमर के है त वहां के पाहुन है। अब बिगड़ जे त तरह के सार कहे वाला केहू नहीं। तरगा में केहू हड़ा हुई हड़ावे के तहर नाम बैरिया तक बा, एने गाजीपुर तक बा। त तू अपन नाम ना बतेबो, पूछिलू जे के हो त कहबो जे हम फलनवा के। अच्छा
हमारा भुआल छपरा से अरविंद उपाध्याय जी गोड़ लगता निर्वाह के आशीर्वाद के प्रतीक्षा बा। उपाध्याय परिवार भुआल छपरा चट्टी पर प्रोग्राम सो फिर होके वाला बा जी। ओम नारायण उपाध्याय जी हाँ जी सागर पाली से वीडियो बना लो हूँ में बना ले चरण जी ये भी मित्र में करे के बना ले हले बहुत बहुत बड़ी सुंदर कार्यक्रम होला प्रणाम बा। विद्यासागर ओझा जी 1000 रुपया पुरस्कार देनी बार बार नमस्कार बा। बनले पर के सार मिलेलन बनले पर बहनोइया हो जलोन अरे मुदैया सुनिला भर हो जले लेवल बढ़ा दो मेन माइक में के सनिया साउंड बॉक्स में बढ़ाओ है रवत 30 रुपया लुटौनी भाई बसंत सिंह जी बसंत बाबू के हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बा। समय हंसा देला समय रोवा देला अभी रे घर बेटा भइल बा नात भइल बा हंसता नहीं कि हम फलाना भाई नात भइल बा हम मिठाई लो तले नतिया शीशा में बंद हो लगल आंखी में से लोर गिरे का हम जान गए नहीं हमारा विधायक शंभू यादव जी के भगिना बनी हमारा अमरीश बाबा ओझा जी के बार बापा लगी बा हमारा तरफ से आशीर्वाद के प्रतीक्षा बा। हम जरा विधानसभा में बानी शंभू यादव जी चक्की ब्रह्मपुर विधानसभा भगवान नारायण जी बनौले रहे नाच भइल बा खुशी मनते बबुआ मिठाई लो बबला खा अतले नाच शीशा में चल गई आंखी में से लोग का भइल त नतिया के शीशा में बनारस गइल बा हई देख समय हंसा दी समय रोवा दी समय सब कुछ करा दी समय का तगा जो ऐसन होला सुदामा जी दरिद्र आदमी महादरिद्र तने करे के फोटो न लो भाई हमार तो महल बन गई रातों रात महल बन गई अरे मड़ैया सुनीला भर महल बन गई मड़ैया सुनीला भर गीत संगीत